प्यारे भक्तों, हिंदू धर्म शास्त्रों में ऐसे अनेकों मंत्रों के बारे में बताया गया है जिनका जाप करने से कोई भी व्यक्ति अपने जीवन में कुछ भी पा सकता है। और आज हम आपको लक्ष्मी माँ का एक ऐसा मंत्र सुनाने वाले हैं जो सबसे शक्तिशाली मंत्र है। इस मंत्र की शक्ति से आप अपने जीवन की गरीबी सदा के लिए दूर कर सकते हैं। यह मंत्र इतना प्रभावशाली है कि यदि आपने गलती से भी इस मंत्र का एक बार भी जप कर लिया तो आपके जीवन की संपूर्ण दरिद्रता सदा के लिए मिट जाएगी। माँ लक्ष्मी की कृपा से आपके घर में सदा ही धन का भंडार भरा रहेगा। माँ लक्ष्मी स्वयं आपके घर में वास करेंगी। बस आपको इस मंत्र को केवल शुक्रवार के दिन 108 बार जाप करना है। इस मंत्र को जप करने से आपको वह सब कुछ प्राप्त होगा जो आप अपने जीवन में पाना चाहते हैं। किंतु यदि किसी कारण से इस मंत्र को जप करने में असमर्थ हैं तो आपको घबराने की आवश्यकता नहीं है। बस इस मंत्र को 108 बार अपने मोबाइल फ़ोन में लगाकर चलाएं। ऐसा करने से भी आप पर लक्ष्मी माँ की कृपा होगी। तो चलिए इस मंत्र की शुरुआत करते हैं। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज,
तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम
तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु।
त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज,
तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम
तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु।
त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज,
तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम
तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु।
त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवस्तत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज,
तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नोऽस्मि आज तस्मात् सदा निवस्तत्र मम
तथा धनस्य भण्डारं प्रददातु। त्वद्विधा प्रसन्नो अस्मि आज, तस्मात् सदा निवसतत्र मम, तथा धनस्य भण्डारं प्रददातु।